केहू के हम गोड़ छू के प्रणाम कर रहल बानी। सुभाष पांडे भैया जी के प्रणाम बा, शोभा शर्मा जी के प्रणाम बा, जावेद खान जी के स्वागत बा, पतंजलि त्रिपाठी जी स्वागत बा, राकेश कुमार गुप्ता भैया स्वागत बाटे आपके, और दिवाकर उपाध्याय जी बहुत बहुत स्वागत बा, बीएम उपाध्याय भैया जी, शोभा शर्मा जी, ज्योत्सना ओझा जी बहुत बहुत धन्यवाद बाटे आपके। आप हमारे हर लाइव में हमेशा हमारे साथ जुड़े रहेनी। विनोद कुमार मिश्रा जी और गणपति सिंह गीत जी, संतोष पटेल जी, हमार माता श्रीमती सुनीता सिंह जी, शोभा शर्मा जी और सुशील चौबे जी, जावेद खान जी, ज्वाला सिंह भैया जी बहुत बहुत प्रणाम बा। हाथ जोड़ के आप लोगन के प्यार बाटे, आप लोगन के आशीर्वाद बा, आपकी वजह से पेज पे लाइव आवे के मौका मिलल बा। संदीप सिंह भैया जी के, सुभाष पांडे, ज्वाला सिंह भैया जी के हम बहुत बहुत दिल से धन्यवाद देत बानी कि आप लोगन की वजह से ये पेज पे लाइव आवे के मौका मिलल, हमार सौभाग्य बाटे। और सतीश कुमार जी साथ में तारकेश्वर राय जी जुड़ गए बानी, और दिवाकर उपाध्याय जी बहुत बहुत धन्यवाद बा भैया आपके, गणपति सिंह जी और राकेश कुमार गुप्ता भैया जी सब केहू जुड़ गई बाटे। अब आई शुरुआत कैनी है हम छठी मैया के गीत से शुरू कैले रहनी कार्यक्रम के। दीपा सिंह रघुवंशी दीदी के प्रणाम बा। दीपा दीदी अयोध्या के धरती से है और लोक कलाकार है, ऐसा लोक कलाकार है, चित्रकार है जौन हमने के लोक परंपरा बा ओकरा के अपन चित्रकला से प्रस्तुति देवेली आपन। और भारत सरकार द्वारा साथ में उत्तर प्रदेश के संस्कृति विभाग द्वारा इनकर कार्यक्रम, इनकर जो चित्रकला जन बाटे, इनकर हुनर ये पूरा प्रदेश में हम देखे नहीं कि इनकर कलाकारी दिखावल जाला। प्रकाश सिंह भैया जी हमार आपन भैया हमें प्रणाम बा भैया। अजय चौहान भैया जी लखनऊ से बानी, प्रणाम बा भैया आपके। संजीव पांडे जी प्रणाम बा। शैलेश स्नेही जी, अमित बबलू जी, अभिषेक कुमार जी, अमित बबलू जी राम सीता विवाह गीत आपके फरमाइश बा। अभिषेक कुमार जी के एक राधा एक मीरा फरमाइश बा। ठीक बा, अभी हम सुना देते हैं, एक एक करके सब सुना दे। और मनोज कुमार सिंह भैया जी प्रणाम बा। अभी ये लाइव के पहले एक और लाइव रहे हमार, ओहू लाइव में आप सब जनी साथे रहनी। प्रिंस ओझा भैया के हाथ जोड़ के प्रणाम करतनी। प्रिंस ओझा भैया के एगो लिखल गीत बा, वो हम सुनाई बाज आप लोगन के, एक अंतरा जरूर सुनाई। बहुत सुंदर गीत लिखले बानी भैया जी। अमलेश आहिर यादव जी स्वागत बाटे आपके, सब केहू के धन्यवाद बा। मोइन खान पठान जी सब केहू के बहुत बहुत धन्यवाद बा। ज्वाला सिंह भैया जी एक बार और प्रणाम करते हैं। सतीश कुमार भैया जी झूमर सुना देव आपके, हम एक राधा एक मेरा भी सुना देव। जय श्री राम शोभा शर्मा जी आई हम सुनावत हैं एगो राम विवाह गीत की फरमाइश आइल बा, तो हम सुनावत हैं। आप लोगन से नहीं हो रहा बाटे कि आप लोग लाइव के शेयर जरूर करत रहब, हमारे इतना प्यार इतना आशीर्वाद हमेशा देते रहे नहीं। हाँ, जय श्री राम। अजय चौहान भैया जी, अब्दुल सिद्दीकी जी, मुकेश यादव जी आई हम सुनावत हैं एगो राम विवाह के गीत। कई वो आज लोकगीत के संगे आप लोगन के बीच में लाइव आइल बानी जी। दिवाकर उपाध्याय भैया जी प्रणाम बा। सच कहने हैं यहाँ अनन्या के मतलब ये है कि अन्य ऐसा केहू नहीं के, बहुत बहुत धन्यवाद बा। मनोज तिवारी मधुर भैया जी प्रणाम बा, अंकल जी आपके। आई हम सुनावत हैं एगो माड़ो गीत राम विवाह के, उम्मीद बा आप लोगन के पसंद आई। राकेश कुमार गुप्ता भैया जी वाघा बॉर्डर से देखत बानी, गोदना गीत आपके हम जरूर सुना दे। अमित बबलू जी की फरमाइश बा राम सीता जी के विवाह के, तो एगो माड़ो के गीत सुनावत हैं। आजू जनकपुर में माड़वा बड़ सुहावन लागे। आजू जनकपुर में माड़वा बड़ सुहावन लागे। सीता के चढ़ेला हरदिया मन भावन लागे। सीता के चढ़ेला हरदिया मन
हरदिया मन भावन लागे। आजू जनकपुर में माड़ा बड़ सुहावन लागे। सीता के चढ़ेला हरदिया मन भावन लागे। सीता के चढ़ेला हरदिया मन भावन लागे। बहुत बहुत धन्यवाद बा सूरज श्रीवास्तव जी। प्रिंस ओझा भैया बहुत बहुत धन्यवाद बाटे, और शोभा शर्मा जी बहुत धन्यवाद बा। साथ में प्रकाश सिंह भैया जी बहुत धन्यवाद बाटे आपके। सिंगर रवि रावत भैया जुड़ गए मानी, प्रणाम बा भैया, बहुत धन्यवाद बाटे। आप लोग लाइव के शेयर जरूर करत रह। विवेक संकल्प भैया के हम फिर से स्वागत करते हैं हमारे दूसर को लाइव में। भैया आप हमेशा हमारे साथ देते रहेनी, और संकल्प नमस्ते भारत के ब्रांड एम्बेसडर बनावे खातिर आपके वजह से हमके पद मिलल बा, तो हम बहुत बहुत धन्यवाद करे चाहब आपके बार बार। और आप लोगन के बतावे में हमके बड़ा खुशी होता कि काले हमके संकल्प नमस्ते भारत के ब्रांड एम्बेसडर बनावल गेल बा, लोक संस्कृति लोक परंपरा के देखते हुए। तो सबके उसे हम आशीर्वाद लेना चाहब। हमार लाइव आवे के मकसद ये ढेर रहेला कि आप लोगन के प्यार आशीर्वाद मिले, और ज्वाला सिंह भैया जी के खूब आशीर्वाद खूब प्यार बा, वही से हमके आज मौका मिलल बा आप लोगन के बीच में आके प्रस्तुति देवे के। ज्योत्सना ओझा जी बहुत धन्यवाद बा, और BM उपाध्याय भैया जी बहुत धन्यवाद बाटे आपके। राकेश कुमार गुप्ता भैया बहुत धन्यवाद बा। सब क्यों के बहुत बहुत धन्यवाद करते हैं हम, और आप लोगन से हम निहोरा करते हैं कि आप लोग लाइव के शेयर करत रह। एक राधा एक मेरा की फरमाइश है रहे हो, हम गीता में सुनावत हैं आप लोगन के। पहले उन्हें सुना देते हैं, उसके बाद आगे के कार्यक्रम की प्रस्तुति देते रह। राम प्रकाश तिवारी जी प्रणाम बा। अमित बबलू जी हम माफी चाहते हैं, हमके कोनो गीत ऐसे याद नहीं थे। हम कोशिश करब आप एक बार हमके लिख के दे दे, हमरा क्या बता दे कौन गीत आप सुनना चाहे नहीं, तो हम अगला लाइव में जरूर सुना देंगे। उमाशंकर कुमार जी जी सुनावत है गीत हम। और गणपति सिंह गीत जी बहुत बहुत धन्यवाद बाटे। गणपति सिंह भैया जी आपके, और वीरेंद्र यादव जी बहुत बहुत धन्यवाद बा। सारण भोजपुरिया समाज के पेज के हम दिल से धन्यवाद देते हैं, और खूब सारा आशीर्वाद चाहते हैं ग्रुप के पूरा मेंबर लोग से। शशि भूषण भैया जी के प्रणाम बा, और कमलेश मिश्रा भैया जी के प्रणाम बा, स्वागत बा। सुमित निर्मल ककोरी जी के स्वागत बा, सूरज श्रीवास्तव जी के स्वागत बा, सबके के स्वागत बाटे। आई हम एक राधा एक मेरा सुना देते हैं, फरमाइश है रहेगो, ओकरा बाद आगे के लोकगीत के परंपरागत गीत बा, पारंपरिक गीत बा, कुल हम धीरे धीरे एक एक सुनावे की कोशिश करब। धन्यवाद बा मधुबाला सिंह जी प्रणाम बा, पंडित आदित्य शाहवदी जी ABVP, शिवा पांडे जी, अभिषेक कुमार जी बहुत बहुत धन्यवाद बा। अवनीश सिंह बिट्टू जी के स्वागत बा। एक राधा एक मीरा दोनों ने शाम को चाहा, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, अंतर क्या दोनों की चाह में बोलो। एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी, एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी। एक राधा एक मीरा दोनों ने शाम को चाहा, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, अंतर क्या दोनों की चाह में बोलो। एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी, एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी।
अंतर क्या दोनों की तृप्ति में बोलो, एक जीत न माने एक हार न माने, एक जीत न माने एक हार न माने, एक राधा एक मीरा दोनों ने श्याम को चाहा, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी, एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी, एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी। बहुत बहुत धन्यवाद बाटे राकेश कुमार गुप्ता भैया जी, शोभा शर्मा जी, सूरज श्रीवास्तव जी और शेखर गायकवाड़ जी। बहुत बहुत धन्यवाद बा आपके। साथ में परमेंद्र शर्मा जी, बहुत बहुत धन्यवाद बा सब क्योंकि जितना लोग जुड़ गए बाटे, आप लोग लाइव के शेयर जरूर करत रह ताकि ये पेज से दूर दूर तक आवाज हमनी के जा सके। सारण भोजपुरिया समाज के नाम बहुत बाटे, बिहार के एगो अनोखा नाम बाटे में ज्वाला सिंह भैया जी के तब बातें अलग बा। तो जाहिर सी बात बाटे कि अगर आप लोग शेयर करब तो हमरो आवाज दूर तक जाई, हमके बड़ा अच्छा लगी। तो आई हम सुना देते हैं फरमाइश एगो गोदना गीत के भी आए रहे और एगो और गीत के आए रहे, हमरा याद नहीं आवत, थोड़ा सा देखे के पड़ी एक बार। सिंगर अमर रघुवंशी जी के हम प्रणाम करते हैं, मुंबई से बानी आप और बहुत सारा राजपूताना कार्यक्रम आपके संगे कैले बानी हम। बड़ा नेक दिल आदमी हैं और राजपूताना ठाट बाट बटले बाटे इनकर, तो आपके स्वागत बाटे भैया। और साथ ही में जितना लोग जुड़ गए बा सबके बार बार स्वागत करते हैं हम। और गोदना वाला गीत के फरमाइश आयल बा राकेश भैया जी के, उनके फरमाइश जरूर पूरा करब। और ज्योत्सना ओझा जी, बहुत बहुत धन्यवाद बाटे आपके। साथ में दिव्यांश मिश्रा सिंगर हमारे भाई, हमें स्वागत बाटे दिव्यांश तोहार लाइव में। हमरे निर्भय सोनी जी आपके स्वागत बा। सबके ओके प्रणाम करते हैं, सबके स्वागत करते हैं। दिलीप सिंह जी प्रणाम बा, अनूप गोरखपुरी जी प्रणाम बा, यूपी यादव जी, राहुल अमीन जी, आप लोग सबके ओके स्वागत बाटे। और सबके ओर से हम कहल चाहब कि आप लोग लाइव के शेयर करते रही। आई हम गोदना वाला गीत सुना देते हैं, फरमाइश है रहे गोदना के गीत के, ताई हम गोदना वाला गीत पहले सुना देते हैं। प्रियांशु सिंह हमारे भाई, हमें स्वागत बाटे प्रियांशु तोहार। अमित बबलू जी प्रणाम बा। हम कोशिश करे आज हम थोड़ा ये पेज पे काहे से कि भोजपुरी पारंपरिक लोकगीत खातिर हम आइल बानी, तो आज हम पारंपरिक गीत सुनाई। झूमर के फरमाइश हम भुला गए रहनी, झूमर की फरमाइश सतीश कुमार जी की तरफ से आए रहे। भावना सिंह बीपीएड दीदी प्रणाम बा दीदी, बहुत बहुत स्वागत बा आपके हमरे पेज पे, सारण भोजपुरिया समाज के पेज पे बहुत बहुत स्वागत बा। गणपति सिंह जी के विदाई के एगो फरमाइश आइल बा, सुना दे भैया अभी हम। भावना दीदी उम्दा कलाकार है, बहुत सुंदर गायिका है, हमारे बड़ बहन जैसे है, खूब प्यार आशीर्वाद देते रहे हमेशा। सिंगर अमर रघुवंशी जी बहुत बहुत धन्यवाद बा। सतीश कुमार जी के सोहर झूमर सुने के बाद वही हम सुना दे। गोदना की फरमाइश के बाद हम झूमर सुना दे। आज हम लोकगीत सुनावे आइल बानी है जा। राम प्रकाश तिवारी जी सोहर सुने के मन बा आपके जी भैया, वही हम सुना दे। सोहर, झूमर और अभी गोदना, तीन गो याद करके चलत है हम ताकि भुलाई ना। आई गोदना के गीत सुनावत है। महेंद्र मिश्र जी की रचना है और चंदन तिवारी दीदी के मुंह से सुन ले रहनी। और आप लोगन के बतावल चाहब कि ये जो गीत बा ये कृष्ण जी या राधा जी के संवाद बाटे, एक तरह से कह सके हमनी के कि कृष्ण जी कैसे बिना लाज के अपन प्रेम के निस्वार्थ भाव से दिखवनी है। एगो गोदनहरी के रूप लेके जाते हैं राधा जी के लगे उनसे मुलाकात करे खातिर। तो आइए देखिए कैसे बाटे। ज्वाला सिंह भैया जी बहुत बहुत धन्यवाद बा। संतोष रावत जी स्वागत बाटे। निर्भय सोनी जी देवी गीत भी सुना दे। लिस्ट में बा हमरे सब, हम धीरे धीरे एक एक करके सुनाई। प्रिंस ओझा भैया जी के एगो लिखल गीत बहु हुआ भाई हम सुनाई। प्रणाम बा, आई सुनावत है।
कि बन के गोदन हरी कान्हा चलल जहवा रहेली हो राधा। अगौआ में घूम के काहे हाय नंद के ललनवा। केहू गो दबाई का गोदनवा, केहू गो दबाई का गोदनवा, केहू गो दबाई हो गोदनवा, केहू गो दबाई हो गोदनवा, केहू गो दबाई का गोदनवा, केहू गो दबाई का गोदनवा, केहू गो दबाई हो गोदनवा। राधा जी सुन के बोली अपनी केवड़िया खोली। राधा जी सुन के बोली अपनी केवड़िया खोली। आव गोदन हरी आवा, आव गोदन हरी आवा, कि आवा गोदन हरी आवा, आवा गोदन हरी आवा, हमरे हो नरवा, कि हम गो दबाई हो गोदनवा, हम गो दबाई हो गोदनवा, हम गो दबाई हो गोदनवा, हम गो दबाई का गोदनवा, हम गो दबाई हो गोदनवा, हम गो दबाई हो गोदनवा। कान्हा जब धइले हाथ राधिका ठोकेली माथ। कान्हा जब धइले हाथ राधिका ठोकेली माथ। देखिए कैसे राधा जी जब कान्हा जी उनकर हाथ पकड़नी है तो राधा जी के कैसे पता चल गई बाटे की त हमार छलिया है त कान्हा है। तो देखिए एकरा बाद वो का कहत है। कान्हा जब धइले हाथ राधिका ठोकेली माथ। नारी न होइता, नारी न होइता, कि नारी न होइता, नारी न होइता, कि होवे मर्दनवा, कि कैसे गो दबाई हो गोदनवा, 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 कैसे गो दबाई हो गोदनवा। भेद जब जनली सखिया कहेले कन्हैया रसिया। भेद जब जनली सखिया कहेले कन्हैया रसिया। इजा देखी कैसे जब कन्हैया जी के पता चल गइल बा कि राधा जी उनकर भेद जान गइल बाड़ी त कन्हैया जी पूरा दोष राधा जी के ऊपर कैसे देता हमें सुनी। भेद जब जनली सखिया कहेले कन्हैया रसिया। तोहरे करन हम भइनी, तोहरे करन हम भइनी, कि तोहरे करन हम भइनी, तोहरे करन हम भइनी, मर्द से जननवा,
मधुबाला सिन्हा जी, मदमुजहिद असलाम जी प्रणाम बाटे, पुष्कर मिश्रा जी, अंजना जायसवाल मौसी जी प्रणाम बा, और पतंजलि त्रिपाठी जी बहुत बहुत धन्यवाद बाटे। शशि भूषण भैया जी प्रणाम बा, राम प्रकाश तिवारी भैया प्रणाम बाटे। महेंद्र मिश्र जी की रचना बड़ा सुंदर लागेला, और प्रिंस ओझा भैया प्रणाम बा। परमेंद्र शर्मा जी बहुत बहुत धन्यवाद बा। गणपति सिंह गीत जी, और साथ में मनोज पटेल जी, निर्भय सोनी जी, आपकी फरमाइश एगो झूमर के एगो फरमाइश आइल बा, एगो सोहर के आइल बा जी। शशि भूषण भैया जी, भोजपुरी भाषा की जो मिठास बा ये अलग ही मिठास हटे। एकरा से हम कई जगह गई बानी, लेकिन जो मिठास अपना भोजपुरी में बाटे वो कतहु नजर नहीं आवेला, तो सच बात बा बिल्कुल। परमेंद्र शर्मा जी बहुत बहुत धन्यवाद बाटे आपके, और मधुबाला सिन्हा जी बहुत धन्यवाद बा। सुषमा मिश्रा जी प्रणाम बा, धन्यवाद बा। अमित सिंह पटेल भैया जी, अमित सिंह पटेल भैया की फरमाइश रहे, और राकेश भैया की फरमाइश रहे गीत गावे के, गोदना के गीत हम सुनैनी हैं। गणपति सिंह जी बहुत बहुत धन्यवाद बा। एगो झूमर के फरमाइश आए रहे, ताई हम पहले झूमर सुना देते हैं, और साथ में सब केहू के हम बहुत बहुत प्रणाम करते हैं। सब केहू से हम निहोरा करते हैं कि आप लोग लाइव के शेयर जरूर करत रहा। शंकर मुनि राय जी, रुहुल अमीन जी, यशवंत सिंह जी हम माफी चाहते हैं, आज के पेज पे लोकगीत सुनाई खाली हम ए पेज पे। तो आई पहले प्रिंस ओझा भैया जी की जो रचना बाटे, बड़ा सुंदर गीत की रचना कहनी है प्रिंस ओझा भैया जी, तो पहले हम वो सुना देते हैं। ओकरा बाद हम सोहर झूमर सब सुनाई आप लोग के। एगो कजरियों की फरमाइश है रहे, तो कजरियों सुना दे। आई पहले एगो भैया की जो लिखल गीत बा प्रिंस ओझा भैया के, हम वो सुना देते हैं। थर्ड ब्लैक मेजर दिलवा में लागे अब आग हो, दिलवा में लागे अब आग हो, अंगनवा सुन कैल बलमो, दिलवा में लागे अब आग हो, अंगनवा सुन कैल बलमो, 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 शहरिया के कैला गुलजार हो, अंगनवा सुन कैल बलमो, शहरिया के कैला गुलजार।
सोहरा भइल बहुत हनिया घमवा में जरतावे खून हो गनवा सुन कैला बलमो घमवा में जरत होई खून हो गनवा सुन कैला बलमो दिलवा में लागे अब आग हो गनवा सुन कैला बलमो शहरिया के कैला गुलजार हो गनवा सुन कैला बलमो सहरिया के कैला गुलजार हो गनवा सुन कैला बलमो सहरिया के कैला गुलजार हो गनवा सुन कैला बलमो सहरिया के कैला गुलजार हो गनवा सुन कैला बलमो। बहुत बहुत धन्यवाद बा प्रिंस ओझा भैया जी की लिखल गीत बा उनके रचना है तो उनकर बहुत दिन से वो हमरा से निहोरा करत रहने की गीत सुनावे के तो हम कनी आज सुना देते हैं काहे से कि आज पूरा बिहारी लोग के पेज पे हम जुड़ल बानी तो बड़ा नीमन बड़ा मजा आवत गाय में। ज्वाला सिंह भैया जी बहुत बहुत धन्यवाद बाटे प्रणाम बाप के। शैलेंद्र मिश्रा जी, दिलीप सिंह जी, गणपति सिंह जी बहुत बहुत धन्यवाद बा। सुनील यादव जी, राजकुमार सिंह जी, सुनीता सिंह हमारी माता जी प्रणाम बा माता जी। सतीश कुमार जी को बहुत बहुत धन्यवाद देते हैं। सुषमा मिश्रा जी और आई हम सुना देते हैं एगो भैया ज्वाला सिंह भैया भी कहनी है सोहर के फरमाइश बा तो आई हम एगो सोहर हमारे माता जी के एगो लिखल सोहर बा हमार माई लिखले बाड़ी वो सोहर तो आई हम सुनावत हैं। हमार माता जी श्रीमती सुनीता सिंह जी लाइव देखल बाड़ी हमके उन्हीं के लिखली सोहर है बड़ा आनंद आवेला हमके गावे में उनकर लिखली गीत तो आई सुनावत है एगो सोहर। मुन्ना यादव जी, प्रकाश सिंह राजपूत जी और शैलेंद्र मिश्रा जी, अनुराग सिनेमेटोग्राफी डीओपी आपका भी स्वागत है और गणपति सिंह जी बहुत बहुत धन्यवाद बा। परमेंद्र शर्मा जी बहुत धन्यवाद बा। आई हम सोहर सुना देते हैं। आप लोग लाइव की शेयर जरूर सबके करत रहा। दशरथ के भाई ले ललनवा महलिया में शोर भइले हो दशरथ के भाई ले ललनवा महलिया में शोर भइले हो ललना अयोध्या में बाजला बधैया नगरिया उठे सोहर हो ललना अयोध्या में बाजला बधैया नगरिया उठे सोहर हो। कुशल्या सुहागिन बड़ी भागिनी अन धन लुटावेले हो कुशल्या सुहागिन बड़ी भागिनी अन धन लुटावेले हो ललना घर में जन्मले श्री राम महलिया उठे सोहर हो ललना घर में जन्मले श्री राम महलिया उठे सोहर हो।
बहुत धन्यवाद बाटे सबके ओके। अनंत चौधरी जी हमरा के देख रहल बानी, सौरभ चौधरी जी, अभिषेक कुमार जी बहुत धन्यवाद बा। आपके एगो पूर्वी के फरमाइश बा, वही हम पूर्वी सुना देते हैं थोड़ी देर में। बुलेट यादव जी धन्यवाद बाटे, विद्यापति राय जी, शोभा शर्मा जी, सुषमा मिश्रा जी, गणपति सिंह भैया जी प्रणाम बा, बहुत धन्यवाद बा। कुसुमलता सिंह जी आपके प्रणाम बा, मधुबाला सिंह जी प्रणाम बा, पल्लवी सिंह सोलंकी भाभी जी के प्रणाम करते हैं, ज्योत्सना ओझा जी थैंक यू सो मच, अभिषेक कुमार जी, पतंजलि त्रिपाठी जी, परमेंद्र शर्मा भैया जी, सबके ओके बहुत बहुत धन्यवाद बा। प्रिंस ओझा भैया जी, चंदन वर्मा जी और यशवंत सिंह जी बहुत बहुत धन्यवाद बा सबके ओके। साथ में ज्वाला सिंह भैया जी आपके बहुत बहुत धन्यवाद देते हैं, काहे से कि आप लोगन के आशीर्वाद से ही ये पेज पे आवे के मौका मिलल बा हमरा के। सबके उसे हम निहोरा करब कि भोजपुरी पेज के आप लोग सबके हो लाइक फॉलो जरूर करब आप सबके हो, काहे से कि एक से एक काम त होते बा भोजपुरी माटी खातिर, त ये पेज हमेशा अपडेट रहेला। अनुराग जी पहली बार सुनाए आपने, बहुत बहुत धन्यवाद, स्वागत है आपका यहाँ पे। हम यही से कुल गावे नहीं ताकि सबके हो कहकर मिठास के पता चल पाओ। धन्यवाद बा भैया, ज्वाला भैया जी, राकेश गुप्ता भैया, पूर्वी के फरमाइश पाई, हम पहले पूर्वी सुना देते हैं, एगो झूमर ओकरा बाद सुना दे, एगो विदाई गीत की फरमाइश आयल बा, एगो कजरी की फरमाइश आयल बा। अब इतना फरमाइश पूरा कैले के बाद हम आगे के सोचब। देवेंद्र तिवारी जी, लड्डू यादव जी, सौरभ चौधरी जी, दिनेश कुशवाहा जी, रविंद्र कुमार जी, मनोज जी, सबके ओके स्वागत बा। ये पेज पे झूमर हो जाए, प्रिंस भैया जी झूमर सुना दे, बहुत बहुत धन्यवाद बाटे। आई हम पूर्वी सुना देते हैं। अमित कुमार यादव जी आपके स्वागत बाटे, और विकास कुमार जी स्वागत बा, दिनेश कुशवाहा जी, सुमन सिंह जी सबके ओके स्वागत बा। आई
जितना आशीर्वाद हमरा के मिलता वो बहुत बहुत सौभाग्यशाली हम समझत हैं अपने आप के कि आप लोगों के इतना प्यार, इतना सपोर्ट, इतना आशीर्वाद मिलत रहेला हमेशा। हिंदू पीयूष जी स्वागत बाटे आपके, धन्यवाद। छोटू यादव जी, राहुल कुमार रॉय जी, सुष्मिता मिश्रा जी, प्रवीण यदुवंशी जी और अभिषेक कुमार जी, आपके फरमाइश रहे पूर्वी के। कृष्णा राय जी, देवेंद्र तिवारी भैया जी प्रणाम बा, सबके ओके धन्यवाद बा। और राम प्रकाश तिवारी भैया जी बहुत बहुत धन्यवाद बा। और सोनू जी, ममता सिंह जी, नंदन कुमार जमुई जी बहुत बहुत धन्यवाद बा सब भैया लोगन के। रविंद्र कुमार जी और प्रिंस ओझा भैया बहुत धन्यवाद बा। साथ में पतंजलि त्रिपाठी भैया जी के धन्यवाद बा, सुषमा मिश्रा जी के धन्यवाद बाटे। प्रवीण यदुवंशी जी, ज्वाला सिंह भैया जी बहुत बहुत धन्यवाद देते हैं, करत हैं हम सबके ओके। दिनेश कुशवाहा जी और अजीत कुमार जी, प्रभाकर दुबे, अहिंस भैया जी आपके प्रणाम करते हैं हम। मुन्ना यादव जी और राकेश कुमार गुप्ता भैया जी, सबके ओके बहुत धन्यवाद बा। आई झूमर की फरमाइश रहे, काहे से कि समय गीत बहुत ढेर सारा होखेला हमरा लगे, लेकिन समय के तनी अभाव की वजह से समय तनी देख के काम करे के पड़ेला। काहे से कि जे हमरा संगे टीम बाटे हमार वादन में, वो लोग के समय से घर में जाए के होखेला, लॉकडाउन के टाइम बा, आप लोग समझ सके नहीं। प्रतीक रावत जी हमरा संगे बाने नाल पे, बड़ा सुंदर, बहुत कम उम्र में ही बहुत कुछ सीख गए बाने और बड़ा सुंदर तजुर्बा ले बाने। बिना सीखले, खाली यूट्यूब से देख देख के इतना कुछ सीखले बाने। हम आप लोगन से चाहिए कि प्रतीक बाबू के भी आप लोग एक कला के जरूर सराहें। साथ में कीबोर्ड पे रजत शरफ जी बाने, तो ये दो लोग जाने आज हमारे संगे बाटे लोग, तो आप लोगन के आशीर्वाद चाहब। और आइए कुछ घूमर सुनावे जाती। प्रवीण यदुवंशी जी धन्यवाद बा, सौरभ चौधरी जी बहुत बहुत धन्यवाद बा। संजोली पांडे दीदी लाइव देख रहे, बड़ी प्रणाम बा दीदी। नीतीश भाई जी, कमलेश यादव जी, अमित कुमार यादव जी, उत्तम कुमार जी, ज्वाला सिंह भैया जी बहुत बहुत धन्यवाद बाटे। शैलेंद्र मिश्रा जी बहुत धन्यवाद बा। आई हम एगो झूमर सुना देते हैं। प्रणाम बा सोनू जी, बहुत बहुत धन्यवाद बा। मनीष पांडे जी गोरखपुर से देख रहे बानी, बड़ा शानदार गायक हैं इहो भोजपुरी के, एक से गीत गावेनी, स्वागत बाटे। ममता सिंह जी, गणपति सिंह गीत जी बहुत बहुत धन्यवाद बाटे आपके। और प्रवीण यदुवंशी जी, वादन टीम की तरफ कैमरा आप दिखावे के कहते हैं। अच्छा जी, ठीक बा, वही हम थोड़ी देर में अभी दिखा देव, कार्यक्रम के लास्ट में आप लोगों के दिखा देव अभी। प्रतीक बाबू और रजत जी के बहुत बहुत स्वागत बाटे, सबके आप लोगन के आशीर्वाद दे रहल बा। एक बड़ा सुंदर झूमर बाटे, हम उहे बस देखत हैं, मिल जाए जल्दी से। प्रवीण कुमार जी स्वागत बा। अरे राकेश भैया, अभी प्रतीक की उम्र खाली 16 साल बाटे, अभी मेहरारू नहीं खीन कर। मकैया राजा बो गईले, जीव के जंजाल हो, मकैया राजा बो गईले, जीव के जंजाल हो, मकैया राजा बो गईले, जीव के जंजाल हो, मकैया राजा बो गईले।
गौवा जवार हो मकैया राजा बो गइले, जीव के जंजाल हो मकैया राजा बो गइले, जीव के जंजाल हो मकैया राजा बो गइले। अपने तरह ही राजा कोठा मारी हो, अपने तरह ही राजा कोठा मारी हो, हमरा के छोड़ गइले, हमरा के छोड़ गइले, टूटली मचान हो मकैया राजा बो गइले, जीव के जंजाल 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 हो मकैया राजा बो गइले। सब केहू के प्रणाम बा धन्यवाद देत हई। एगो झूमर की फरमाइश रहे तो हम झूमर सुनैनी हई। सौरभ चौधरी जी, सोनी जी, बहुत बहुत धन्यवाद बा आपके। हमार माता पिता जी के आप प्रणाम करत हई, बहुत बहुत धन्यवाद देते हैं आपके। हम कृष्णा पांडे जी, बहुत बहुत धन्यवाद बा। BM उपाध्याय भैया जी, प्रमोद यादव जी, और साथ में राकेश भैया, मनीष पांडे, बधाई देत हमें प्रतीक बाबू के कि खूब आगे बढ़े। बड़ा कम उम्र में इतना कुछ करे के प्रयास करत हमें बिना कुछ सीखले बहुत बड़ बात बाटे। ईश्वर की कृपा बा, सरस्वती माता साथ वाड़ीन करे। प्रिंस ओझा भैया के बहुत बहुत धन्यवाद देते हैं प्रतीक की तरफ से। हम आप सबके देते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं हम आप लोगन के। आई एक बाद विदाई गीत के एगो फरमाइश आयल रहे, एगो कजरी के फरमाइश आयल रहे, तो हम पहले एगो विदाई गीत गा देते हैं, ओकरा बाद हम कजरी सुनाई आप लोगन के। कृष्णा पांडे जी, बहुत बहुत स्वागत बा। हम गोरखपुर के रहे वाला बानी, गांव हमारे सिवान जिला के पास पड़ेला बिहार में। बाकी बचपन से हम यही जा रहल बानी, गोरखपुर में रहल बानी। अंग्रेजी मीडियम स्कूल से पढ़नी ही, 12 ले मैथ साइंस से पढ़नी है। ओकरा बाद संगीत से ग्रेजुएशन करत बानी हम वहीं ग्रेटर नोएडा में रही ले। अभी फिलहाल घर हमार गोरखपुर में बा, हम अकेले ग्रेटर नोएडा रही ले। ओजा हमार संस्थान बा, ओजा हमार अपन स्टूडियो बा, सबके ओजा हमने के काम करत हैं। सोनू जी, आप एक्टिंग करेनी, बहुत बहुत स्वागत बाटे आपके। राम प्रकाश तिवारी भैया जी, प्रणाम बा, धन्यवाद बा। पूनम वर्मा जी, बहुत बहुत धन्यवाद बा। प्रवीण यदुवंशी जी, अभिषेक कुमार जी, प्रमोद यादव जी, सब लोग के धन्यवाद बा। आई हम सुना देते हैं एगो विदाई के गीत। धीरज कुमार जी के स्वागत बा। SM लारा मल्ली जी के स्वागत बा। सुमन सिंह जी के स्वागत करते हैं। बंद होके सोने के पिंजरा, चिड़िया रोवेली हो। बंद होके सोने बंद होके सोने के पिंजरा
बहुत बहुत धन्यवाद बाटे। एगो विदाई गीत आप लोगन के बीच में रखनी है, फरमाइश है रहे। परमेंद्र शर्मा जी के विदेशिया के फरमाइश बा, जरूर पूरा करब हम। अब समय लगभग पूरा होके वाला बाटे, मन कबो नहीं भरेला गावे से। राकेश कुमार गुप्ता भैया धन्यवाद बा, मधुबाला सिन्हा जी धन्यवाद बा। परमेंद्र शर्मा जी आपके दोगो फरमाइश बा, एगो कजरी की एगो विदेशिया की। तो पहले हम एगो विदेशिया एक अंतरा गा देते हैं, ओकरा बाद हम कजरी गा के कार्यक्रम के समापन करब, जैसे कि अब समय लगभग हो गए बाटे। ज्वाला सिंह भैया जी बहुत धन्यवाद बा, कृष्णा पांडे जी बहुत धन्यवाद बा, चंदा वर्मा जी बहुत धन्यवाद बा, परमेंद्र शर्मा जी। बेटी विदाई के गीत ऐसा होखबे करेला कि केहू के आंख भरे आवेला। प्रिंस ओझा भैया बहुत बहुत धन्यवाद बा, राकेश कुमार भैया जी, ज्वाला सिंह भैया जी, कृष्णा पांडे जी। आई हम विदेशिया सुना देते हैं। विदेशिया की फरमाइश परमेंद्र शर्मा जी के रहे। एगो विदेशिया बा हमरा लगे वो हम सुनावत हैं आप लोगन के। वो कजरी सोनू जी बहुत बहुत धन्यवाद बा, रामचंद्र जी बहुत बहुत धन्यवाद बा, ज्योत्सना ओझा जी थैंक यू सो मच, रवि सिंह विशेन जी धन्यवाद बाटे, रोहित कुमार जी बहुत बहुत धन्यवाद बा। ईजन विदेशिया भाई तनी थोड़ा सा अलग बाटे, बाकी हमके गावे में बड़ा सुंदर लागेला। मनीष पांडे बहुत बहुत धन्यवाद बा तोहार, तू एकदम बेजोड़ गायक बाड़ा गोरखपुर के बनी माटी के लाल के विजेता रहल बाड़ा। कृष्णा पांडे जी बहुत बहुत धन्यवाद बा, सूरज चौहान जी बहुत धन्यवाद बा, इमरान अली स्वागत बाटे, उत्तम कुमार जी स्वागत बा। आई हम सुनावत है एगो विदेशिया। चंदना बिरवा भौजी रणबान बजेला, चंदना बिरवा भौजी रण
भौजी हो मोतियन भरे लाल लाल, मोरी भौजी हो मोतियन भरे लाल लाल। चंदना बिरुआ भौजी रनबान बजेला, चंदना बिरुआ भौजी रनबान बजेला, मोतियन भरे लाल लाल, मोरी भौजी हो मोतियन भरे लाल लाल, मोरी भौजी हो मोतियन भरे लाल रची रची कैला सिंगार मोरी भौजी, गईले दुअरवा कहाँ। रची रची कैला सिंगार मोरी भौजी, गईले दुअरवा कहाँ। अब ही धनिया कुंवर मोरी ननदी, अब ही धनिया कुंवर मोरी ननदी, कहवा से अइले कहाँ हो, कहवा से अइले कहाँ मोरी भौजी, कहवा से अइले कहाँ, मोरी भौजी हो कहवा से अइले कहाँ, मोरी भौजी हो कहवा से अइले कहाँ, मोरी भौजी हो कहवा से अइले कहाँ। एक अंतरा सुनैनी है, समय के अभाव की वजह से आप सबके उसे निहोरा बाटी की लाइव के आप लोग शेयर करत रही। आप एगो कजरी सुनावे जात रही, उम्मीद बा आप लोगन के पसंद आई कजरी। बहुत बहुत धन्यवाद बाटे सूरज सिंह चौहान जी, प्रमोद कुमार जी, बहुत बहुत धन्यवाद बा आपके, कृष्णा पांडे जी और पतंजलि त्रिपाठी जी, बहुत बहुत धन्यवाद बाटे। आई कजरी कजरी के भी फरमाइश आई रहे, गीत सुनाओ खूब नया नया नाम के, तहलका मचो अनन्या, बहुत सुंदर माइक कृपापन, बहुत बहुत धन्यवाद बाटे प्रिंस ओझा भैया जी। आई कजरी से हम समापन करब अपना एक कार्यक्रम के। थर्ड सखी हो सुर कब ना मेहदिया, सखी हो सुर कब ना किया रे रमा, किया रे रमा, नरमी कलैया दुखाता मेहदिया, सखी हो सुर कब ना। सखी हो सुर कब ना मेहदिया, सखी हो सुर कब ना किया रे रमा, किया रे रमा, किया रे रमा, नरमी कलैया दुखाता मेहदिया, सखी हो सुर कब ना किया रे रमा, नरमी कलैया दुखाता मेहदिया, सखी हो सुर कब ना।
लिखदा हथेलिया पे पिया जी के नमवा हो रामा, लिखदा हथेलिया पे पिया जी के नमवा हो रामा, पिया जी के नमवा रामा, पिया जी के नमवा हो रामा, किया रे रमा, किया रे रमा, किया रे रमा, सब मिल गावे कजरिया बदरिया फिर आए रामा, किया रे रमा, सब मिल गावे कजरिया बदरिया फिर आए रामा। सखी हो सुर कबना मेहदिया, सखी हो सुर कबना, किया रे रमा, किया रे रमा, किया रे रमा, नरमी कलैया दुखाता मेहदिया, सखी हो सुर कबना, किया रे रमा, नरमी कलैया दुखाता मेहदिया, सखी हो सुर कबना। सब केहू के दिल से धन्यवाद करत रही हैं, बहुत बहुत धन्यवाद बाटे सब केहू के। मोहम्मद एहसान जी बहुत धन्यवाद बा, कृष्णा पांडे जी, चंदा वर्मा जी, परमेंद्र शर्मा जी, और सुमित कुमार जी, विमलेंदु भूषण पांडे भैया जी बहुत धन्यवाद बाटे, और मनीष पांडे बहुत बहुत धन्यवाद बा। तो हर प्रतीक बाबू खूब बढ़िया संगत करत हमें, बिल्कुल सही बात कहला बा, साथ में रजत एकदम चार चांद लगा देत हमें, और सुमित कुमार जी, परदुम कुमार जी, कृष्णा पांडे जी, सुमन सिंह जी, साथ में गणपति सिंह जी, अशोक गुप्ता जी, सुमन सिंह जी, रवि रंजन जी, पतंजलि त्रिपाठी जी, सूरज सिंह जी, और ज्वाला सिंह भैया जी बहुत बहुत धन्यवाद बा, चंदा वर्मा जी, गोपाल शर्मा जी। अब माफी चाहते हैं जे लोग की हम फरमाइश ना पूरा कर पाए नहीं, कैसे कि रोज रोज जब हम लाइव में आवे नहीं तो इतना ज्यादा फरमाइश हो जाला कि 1 घंटा के अंदर पूरा कर कबो कबो पॉसिबल नहीं हो पावेला, नहीं हो सकेला, तो उसे हम कोशिश करेंगे जितना हो सके उतना करे के, और आप लोगन के आशीर्वाद रही तो आगे जितना लाइव हो में हम जरूर अपन आप लोगन की फरमाइश पूरा कर पाई। माफी चाहते हैं अगर केहू की फरमाइश जेकर जेकर छूट गई बाटे। आप लोग अगर आप लोग चाहब तो हमारा फेसबुक पेज से आप लोग जुड़ सके नहीं, अनन्या सिंह एनी के नाम से पेज बा फेसबुक पे, यूट्यूब चैनल भी बा हमार, तो आप लोग उससे जुड़ के और हमरा के गीत अपन बता सके नहीं। हम कोशिश करब कि कल वाले लाइव में, काल के लाइव में जरूर सुना दे। रोज इन्हें हमारे करीब कई 20 दिन से लगातार लाइव चलता, कुछ दिन भी और रही, तो हमके उम्मीद बा आप लोगन के आशीर्वाद प्यार ऐसे ही मिलत रही, और सब केहू के बहुत बहुत धन्यवाद करते हैं। आप लोग ऐसे ने अपन आशीर्वाद बनौले रह। ज्वाला सिंह भैया जी के, संदीप सिंह भैया जी के, सबके धन्यवाद बा। अमित सर देख रहे बाने महुआ रियलिटी शो पे चल बलियासुर क्षेत्र में हमनी के संगे संगतकार के रूप में बड़ा बढ़िया वादन कईनी है अमित भैया, अमित सर जी, आपके स्वागत बाटे सर। और सब केहू के हम सब केहू से नहीं हो रहा करब कि आप लोग लाइव के जरूर शेयर कर दिए। सब केहू के प्रणाम करे थे। अब हम विदा लेहल चाहब आप लोगन से। प्रिंस ओझा जी, कृष्णा पांडे जी, सब केहू के बहुत बहुत धन्यवाद बा, प्रणाम बा। अब हम विदा लेहल चाहब। रवि सिंह बिसेन जी, ठीक बा भैया, चलिए प्रणाम बा सब केहू के। शुभ रात्रि, जय हिंद।